ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज विश्वकर्मा जयंती के मउका म पीएम विश्वकर्मा योजना के करिन शुरुआत। ये मउका म छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर अउ बिलासपुर म घलो होइस कार्यक्रम के आयोजन। जी-20 के चौथा फ्रेमवर्क वर्किंग ग्रुप के दू दिवसीय बइठका काली ले नवा रायपुर म होही शुरू, जेमा 28 देश के डेलीगेट्स होही शामिल। अउ अवइया विधानसभा चुनाव ल देखत निर्वाचन आयोग के निर्देश म प्रदेश के सबो 16 टोल पोस्ट अउ सात उड़नदस्ता के संग परिवहन विभाग ह चलावत हे जांच अभियान। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज विश्वकर्मा जयंती के मउका म नई दिल्ली के यशोभूमि स्थित इंटरनेशनल कन्वेंशन अउ एक्सपो सेंटर म पीएम विश्वकर्मा नाव ले एक योजना के शुरुआत करिन। ये मउका म प्रधानमंत्री ह किहिन कि योजना ह लाखों कारीगर अउ शिल्पकार मन बर आशा के किरण हे, जउन हाथ अउ औजार ले काम करथें। प्रधानमंत्री ह यशोभूमि ल देश के हर श्रमिक अउ शिल्पकार मन ल समर्पित करत किहिन कि भगवान विश्वकर्मा हजारों बछर ले भारत के समृद्धि के मूल म रहे हें। ओमन यहू किहिन कि प्रशिक्षण, प्रौद्योगिकी अउ उपकरण हमर कारीगर मन बर महत्वपूर्ण हे। श्री मोदी ह किहिन कि विश्वकर्मा भागीदार मन ल मान्यता देना ये बेरा के जरूरत हे। ओमन ल हर संभव सहयोग मिलना चाही। प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना के शुभारंभ के मउका म आज राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के शिल्पकार अउ कारीगर मन ल सशक्त बनाए बर सरलग उदिम करत हें। आज शुरू होए पीएम विश्वकर्मा योजना ले न सिरिफ शिल्पकार कारीगर मन के सम्मान बाढ़ही, भलुक उंखर आजीविका के अवसर बाढ़ही अउ उंखर भविष्य उज्जर होही। ये योजना के तहत पारंपरिक कारीगर अउ शिल्पकार मन ल आर्थिक सहायता घलो दे जाही। पहिली चरण म कामगार मन ल 5% ब्याज दर ले 1 लाख रूपिया लोन मिलही। ये योजना ले कारीगर अउ शिल्पकार मन ल प्रशिक्षण घलो मिलही। संगे संग योजना के हितग्राही मन ल टूल किट अउ स्टाइपेंड घलो दे जाही। कार्यक्रम ल संबोधित करत रईपुर लोकसभा क्षेत्र ले सांसद सुनील सोनी ह किहिन कि ये योजना ले न सिरिफ कारीगर मन अपन व्यवसाय ल बढ़ा सकही, भलुक आने लोगन ल रोजगार दे बर घलो सक्षम होही। प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना के शुभारंभ के मउका म आज बिलासपुर के रेलवे सभागार म घलो कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम के मुख्य अतिथि केंद्रीय ग्रामीण विकास अउ इस्पात राज्य मंत्री फग्गन सिंह कुलस्ते रिहिन हे। ओमन किहिन कि प्रधानमंत्री ह ये बात ल भलीभांति जानत हे कि निम्न आय वर्ग के लोगन के उत्थान ले सक्षम भारत के सपना साकार होही। ये कार्यक्रम म विधायक धरमलाल कौशिक घलो मौजूद रिहिन। जी-20 के चौथा फ्रेमवर्क वर्किंग ग्रुप के दू दिवसीय बइठका काली ले नवा रायपुर म शुरू होही। बइठका म हिस्सा ले बर विदेश ले आए मेहमान मन के आज स्वामी विवेकानंद हवाई अड्डा म पारंपरिक रूप ले स्वागत करे गिस। ये बइठका म 28 देश के डेलीगेट शामिल होही। बइठका म विदेश के मेहमान मन ल वनोपज ले बनाए खास उत्पाद के संगे संग छत्तीसगढ़ के चिन्हारी के रूप म बस्तर आर्ट के उपहार भेंट करे जाही, जेखर ले जी-20 के माध्यम ले छत्तीसगढ़ी संस्कृति के प्रचार प्रसार हो सकही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह रोगी सुरक्षा गतिविधि मन ल सकुशल माध्यम ले लागू करे के सेती छत्तीसगढ़ ल सम्मानित करे हे। विश्व रोगी सुरक्षा दिवस के मउका म नई दिल्ली म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ ल एखर बर प्रोत्साहन प्रमाण पत्र प्रदान करे गिस। कार्यक्रम म केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के संयुक्त सचिव विशाल चौहान ह प्रदेश के राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाण पत्र मिले अस्पताल मन ल गुणवत्ता मानक बनाए राखे बर किहिन हे। ओमन सबो राज्य मन के सरकारी अस्पताल मन ल घलो जल्दी गुणवत्ता आश्वासन प्रमाण पत्र पाए के तैयारी करे बर किहिन, जेखर ले देश के सबो सरकारी अस्पताल मन म मरीज मन ल एके बरोबर स्वास्थ्य सुविधा दे जा सकय। बता दन कि रोगी मन के सुरक्षा के बारे म दुनिया भर के लोगन ल जागरूक करे के उद्देश्य ले हर बछर 17 सितंबर के विश्व रोगी सुरक्षा दिवस मनाए जाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के डहार ले ये बेरा प्रदेश म परिवर्तन यात्रा निकाले जावत हे। दंतेवाड़ा ले शुरू होए पहली यात्रा आज मोहला पहुंचिस। ये दौरान भाजपा कार्यकर्ता मन यात्रा के जोरदार स्वागत करिन। ये परिवर्तन यात्रा म गोवा के मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत अउ पूर्व मंत्री महेश गागड़ा शामिल होइन। एखर बाद परिवर्तन यात्रा खुज्जी पहुंचिस। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव यात्रा म शामिल होइन अउ सभा ला संबोधित करिन। ये मौका म भाजपा प्रत्याशी गीता साहू घलो मौजूद रिहिन। उहें, जशपुर ले शुरू होए दूसर परिवर्तन यात्रा के रथ पत्थलगांव होवत आज बिहनिया सीतापुर पहुंचिस, जिहां आदिवासी नेता अउ पूर्व मंत्री रामविचार नेताम संगे पूर्व प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह सभा ला संबोधित करिन। ये मौका म श्री साय ह किहिन कि यात्रा ल मिलइया समर्थन ले ये बात जाहिर होवत हे कि सरकार के वादा खिलाफी के जवाब दे बर जनता चेत गे हे। भारतीय जनता पार्टी के घोषणा पत्र समिति के बइठका प्रदेश संयोजक विजय बघेल के अगुवई म संपन्न होइस। रायपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर म आयोजित बइठका म समिति के जम्मो कारज के समीक्षा करे गिस। बइठका म घोषणा पत्र समिति ल विस्तार देवत विभागवार 15 ठन उप समिति बनाए गिस। पंकज झा ल समिति के सचिव बनाए गे हे। उहें, डॉक्टर सलीम राज ल नवा सदस्य अउ समिति के प्रचार प्रसार तकनीकी सहायता बर अनुराग अग्रवाल, सोशल मीडिया संयोजक सोमेश पांडे अउ सुनील पिल्लई ल IT विभाग के जिम्मेवारी सौंपे गे हे। बइठका म बताए गिस कि समिति ल अभी तक सोशल मीडिया के जरिया ले सबो विधानसभा के सुझाव पत्रिका में ले करीबन 1,35,000 सुझाव मिल चुके हे। ये समिति प्रदेश म 16 ले 30 सितंबर तक विधानसभावार भ्रमण करके आम जनता ले भेंट करही अउ उंखर ले सुझाव मांगही। अवइया विधानसभा चुनाव ल देखत निर्वाचन आयोग के निर्देश म प्रदेश के सबो 16 टोल पोस्ट अउ सात उड़नदस्ता के संग परिवहन विभाग ह सघन जांच अभियान चलावत हे। चुनाव ल चेत म राखत सबो जांच स्थल म चारपहिया मालवाहक वाहन अउ संदिग्ध लोगन के जांच के निर्देश दे गे हे। संगे संग निर्धारित मात्रा ले जादा नगद रकम, शराब, बिना वैध दस्तावेज के परिवहन करइया सोना चांदी अउ चुनाव ल प्रभावित करइया आने जिनिस के अवैध रूप ले परिवहन ल रोके बर विभाग डहार ले जरूरी प्रयास करे जावत हे। भिलाई के खुर्सीपार म बीते रतिहा एक युवक के मामूली बात ल लेके हत्या कर दे गिस। मिले जानकारी ले मलकीत सिंह नाव के युवक के कोनो बात ल लेके आने युवक ले विवाद होइस, जेखर बाद गुस्साए युवक मन पीट-पीट के हत्या कर दीन। मौका म पुलिस ह पांच झन आरोपी मन ल हिरासत म ले हे। उहें, एक झन आने युवक ले पूछताछ करत हे। ये घटना के बाद सिख समाज के लोगन खुर्सीपार थाना म जम के विरोध प्रदर्शन करिन। घटना ऊपर भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ पूर्व मंत्री प्रेम प्रकाश पांडेय ह आज मृतक के परिजन ले भेंट करिन। श्री साव ह किहिन कि सरेआम युवक के हत्या ये बताथे कि छत्तीसगढ़ के कानून व्यवस्था कोन डहार जावत हे। ओमन ये मामला के फास्ट ट्रैक कोर्ट ले सुनवाई अउ पीड़ित परिवार ल तुरते 50 लाख रुपया मुआवजा राशि दे के मांग करिन हे। कांकेर म छत्तीसगढ़ सशस्त्र बल, सीएएफ, के जवान ह खुद ल गोली मार के आत्महत्या कर लिस। जवान के नाव चंद्रशेखर यादव के रूप म बताए जावत हे। जानकारी के मुताबिक, जवान के पोस्टिंग कांकेर म रिहिस अउ हलवा चौकी मोर्चा ड्यूटी म तैनात रिहिस। ड्यूटी के बेरा जवान ह अपन सर्विस रिवॉल्वर ले खुद ल गोली मार लिस। मृतक जवान धमतरी जिला के रुद्री के रहइया रिहिस हे। फेरहाल पुलिस ह घटना के जांच करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज विश्वकर्मा जयंती के मौका म पीएम विश्वकर्मा योजना के करिन शुरुआत। ये मौका म छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर अउ बिलासपुर म घलो होइस कार्यक्रम के आयोजन। जी-20 के चौथा फ्रेमवर्क वर्किंग ग्रुप के दू दिवसीय बइठका काली ले नवा रायपुर म होही शुरू, जेमा 28 देश के डेलीगेट्स होही शामिल। अउ अवइया विधानसभा चुनाव ल देखत निर्वाचन आयोग के निर्देश म प्रदेश के सबो 16 टोल पोस्ट अउ सात उड़नदस्ता के संग परिवहन विभाग ह चलावत हे जांच अभियान। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।